जेके MP MNA थियान उहे मर्द ज़रूर आहिनि पर मुड़स कोन्हनि के। अगर मुड़स हुजनि हा त जिन खां वोट वरितो अथनि उन्हनि जे हक़नि लाइ अॼु असां सां अचे गॾु वेहनि मुंहिंजा भाइरो। पर मूंखे लॻे थो त अॼुकल्ह बरसीन जाम थी वई आहे लूसण, सो हिकिड़ो दफ़ो कपियोसि वरी ॿियो दफ़ो तयारु थियो वञे। सो असांजे MP MNA खे अथव लूसण जो डपु, हिकिड़ो वढियो ॿिए ॾींहुं वरी तयारु थियो वञे। मुंहिंजा भाइरो वॾा माण्हू हूंदा त पंहिंजे घर लाइ हूंदा, न को तव्हांखे हिन जी बोरी ॾिनी अथनि न को मूंखे ई था ॾियनि। वधि में वधि 5 केस कराईंदा न, इहे केस मां भुगियो वरिता। इहे मुंहिंजा 20 माण्हू 30 माण्हू MP MNA पधराए चुको आहे, मुंहिंजे ज़मीनुनि ते कब्ज़ो कराए चुको आहे। हींअर बि MNA साहब गुलाम मुस्तफ़ा शाह साहब, पर मूंखे गणती कान्हे वक़्तु केसि ताईं रहंदुसि। मां मुंहिंजे खाते जी ज़मीन आहे, उहा ज़मीन चकी कोन पटराए ॾींदो कंहिंखे। इंशाअल्लाह मुंहिंजो हक़ आहे ऐं मां उहो हक़ वठंदसि। पर जेको हिन इलाइक़े जे हिननि मज़लूमनि ऐं ग़रीबनि हुननि जी इज़त करे हुननि खे वोट ॾिनो आहे, उन्हनि सां ई ज़ुल्म न कंदा। सो मुंहिंजी हिन MPA MNA खे जेके बि आहिनि सिंध जा, उन्हनि सभिनी वटि, छो त वॾनि माण्हुनि खे बीमारियूं बि घणियूं थींदियूं आहिनि, मूंखे त लॻे थो त वीचारनि जो पितो बि निकितल आहे, सफ़ा बेपिता अथव। सो हुननि ते असर थींदो कोन। बाक़ी पाण पंहिंजी जिदोजहद ऐं हीअ जेका कोशिश आहे इहा जारी रखंदासीं। पोइ 8 ॾींहं वेहणो पवे, 5 ॾींहं वेहणो पवे, पंहिंजे रहबर पंहिंजे लीडर ज़ैन शाह जे कुल्लो कुल्ले में मिलाए हलंदासीं। जीअं असांखे ज़ैन शाह चवंदो ईअं असां कंदासीं। बाक़ी मुंहिंजो MP MNA लाइ तोहफ़ो आहे, मूं चयो त वठी वञनि चूड़ियुनि जो दर्जन, पर ही चूड़ियूं मूंखे कोन थियूं मां में सुहनि। ही चूड़ियूं MP MNA लाइ आहिनि, सो अचनि त लाहे ॾियनि त वीचारा पाइनि मुंहिंजा भाइरो।